फ्रेंड्स गुड मॉर्निंग जय जगन्नाथ केमती अच्छा आशा कर भल थे आठी ना दिने समर टाइप टिके लगे समर माने स्प्रिंग टाइप लगुच आ दिने पूरा विंटर आमर भी एठी एबे शीत अच्छी आ विश्वास करेनि यदि एप्रिल मे मस है आसिक तथा हिटर चली देखा आम हिटर सो आमर सब सब कांथर साइड रे एमती सब यूनिट थाए ये सब यूनिट रे जनरली गरम पवन तलु आसे आ पवन केमिति जेनरेट हुए जानी आपण माने भाबुथिबे एठी केमिति 6 मास घर को उषुम करी रखुचंदी हमर घरे सब जेमति गैस टैंकी सब अछि सब तळे बेसमेंट रे गैस टैंकी अछि आ से गैस सिलिंडर ऑटोमेटिकली ऑन हबो ऑन हेकरी हीट प्रोड्यूस करिवो जलिकी तापर से हीटा पवन आकार तलू गोटे ब्लोअर टाइप रो गरम पवन पूरा ऊपर को उठिबो आ से पवनटा होल हाउसटा सर्कुलेट होकर आमर घर गरम करुच्ची माने आमर स्टार्ट होता हिटर अक्टोबर मास सेप्टेम्बर मझा मझी सेप्टेम्बर 15-20 रु आसिक मे मास हिटर कंटिन्यूअस चली आठी जेनराली यदि घर आपण हीट न करेंगे बहुत प्रॉब्लम आपण रही पारिबेनी जेनराली आमर घर सब बेले टेम्परेचर सेट होगी थाए 72 फारेनहाइट माने आपणकर 24 रु 20 रु 25 डिग्री भितर घर टेम्परेचर सब बेले आमर सेट होगी रही थाए। अरे तमें कौन उठिबनी कि हाँ छुआ मान स्कूल फुल छाड़ दे तुम कौन कर गोड़े गाड़े ना मिनू कि गोड़े गाड़े कौन कर देखिया कौन करे मु हसी देखी से बसिक कमेडी ओडिया कमेडी सब देखुवे तांकर किसी काम ना से बसवे ओडिया कमेडी जिते सब गुली खटी अच्छी सब गुड़ा लगे देखिक हसुच्च मन मन मत इे पास्ता धरई देले पास्ता खाईदे कि मत मैंने ब्रेकफास्ट कौन मोर लंच हो गला जाऊँच मोर काम फाम टे करे बैगण पोड़ा देखिए मत पाटर लाल बाला मिनु आड़े भाजुंट कौन कदली की कदली भाजुंट केते कदली भाजिया सर तुम बैगण दली की पूरा रेडी होगी बसी हाँ मत जल्दी खाई मत कम कर ऑफिस काम एते प्यार से बसी खाए बोली मत कहते आहरी 9 मिनिट पर रेडी हम भात आ भजा जाऊ बैक टू ऑफिस काम जाए आसी 10 मिनिट पर खाद्य खाओ बा खाद्य बाबा खाद्य खाई दियो मु भात डेरी रे टिके देली आई एम सो सॉरी सॉरी कौन चलो जल्दी खाए दबा काम सइला कि तुम हाथ धोइथिलो ना हां धोई कि हम बोइथिली लंका टा टिके दळी करी कलरा सहित कलरा टा मो सान झीर भारी फेवरेट बड़ झील देखला ताको देइछि देखुनो से देखुछ 5 वर्ष रहनी से केते कलरा खाउछि कलरा देले भारी खुशी रे खाइबो से फेरे छणा कलरा नुय माने पित्ता कलरा हां कब कैन आई हैव मोर एमती कहबो सॉरी बैगण टारे अगर टेस्ट करे बैगण सहित भात बैगण पड़ा असम असम वाह बढ़िया कलरा बैगण आज मस्त पूरा बैगण टा पूरा कौलिया बैगण हेतिबो पूरा नरमिया बैगण आ तो पोड़ी दो आ लूण कंचा लंका देके दली दब पियाज देके भारी बढ़िया मोर पखाल सहित भारी बढ़िया लगे आम ओडिया खाइबा ना जाले जीव कुआडे जिते भी पिज्जा बर्गर एठी बुली बुली खाइले से कोन शांति हबो मन शांति हबोनी आमे तले वैकेशन जाइताऊ भारी माने खाई खाई बाहर बिजारी जाइतु जेमिति घरे पहुंचबू आसिक सांगे सांगे भातटा बसा डालीटा बसा डालमाटा नले टे कर भात डालमा आमे खाइबा हाउ फ्रेंड्स जो सब्सक्राइब करना सब्सक्राइब करंतु लाइक करंतु और शेयर करंतु जल्दी जल्दी खाई देकी मु जीवी काम करी देखिए संध्या बेले कुआडे गोटे गले देखिए कुआडे जाऊचे आ जेनी तू कलरा खाइलु ना ना I love the gorilla, but I love potato chips. रेडी गोटे कलरा खाइल देखिए केन लागुची कहलु टेस्ट करी कहलु मम्मी की केन लागुची गोटे कलरा मंजी भी खा चोबई दो मंजी टू हैंड्स काय लगाउछु हां हां खा गैस रे पोछुछु आ गोटे हैंड गुड Yeah. या तो टिश्यू पेपर वेट Food. मु कलरा खाई कलरा खाऊछु बढ़िया
टिश्यू पेपर फोपाड़ू मुझे छुआ दिन ये कलरा खाऊ नी मुझे बड़ दिन बाहागर है मु कलरा खाऊँ नो कलरा छुए आम जेनी कलरा खिया देखिले कलरा चिकेन मटन जी न खाइब से कलरा को से प्यार से खाऊ कलरा इज गुड थिंग्स ब्लड सर्कुलेशन परफेक्टली करिवो बहुत बढ़िया जिनसटा हो फ्रेंड्स बहुत गपिली खाई सारी चली एबे गोटे फ्रेंड्स दुकान अच्छी से दुकानटार ना हूँ साली ब्यूटी आ से ब्यूटी दुकान रे थरे मैडम मारी कलर मारी जे प्रति 2 मासे 3 मासे थरे ना आसी कलर कर तो चलो से दुकान रे देखिबा कौन चलो दुकान रे देखिबा कौन कहछ मोर प्रोग्राम अछि ओ चलो प्रोग्राम अछि तेणु कलर करिवे चलो असली ए दुकान टाको तो ए दुकान भीतर बे पसिली सो मैडम एबे हमर चलिले हेयर सेक्शन को तो चलंतु देखिबा ए हेयर सेक्शन रे कौन कौन सब हेयर कलर सब मिलुची नाली नेली हलदिया जहाँ भी खोजिब सब मिलुची तो कोटा नब कुह सो गोटे कलर दाम हूँ 759 अराउंड 600 टंका इंडियन रुपीज पड़ुची सबू कलर हेयर रो सैंपल रखी विभिन्न प्रकार कलर आउ यही जगार जेनराली भल कलर मिले मोस्टली ऑर्गेनिक आइटम बेसी रखे तेणु आम जेनराली प्रिफर करूँ ये जगार आउ मीनू सब बेले एठिक आसती कारण से नॉर्मली जो ग्रानियर किंबा अलग जो प्रोडक्ट सब वालमार्ट टाइप रखुचंती सेठी जेनराली विभिन्न डिजाइन रो वेराइटी मिलेनी तेणु आम एठी प्रिफर करूँ आसिया पई गुड़ाए समय रिसर्च कला फाइनाली यहीटा को से कलर चूज कले नेबाई तो ये कलरटा ए किणिक आम नहीं जाऊँ मुझे जाऊँगी मो झी गोटे रेसिपी से बनाऊँगी आउ सेटा बनाऊँगी फ्रेंच भाषा रे तो फ्रेंच रे तार अच्छी प्रोजेक्ट से अनुसार गोटे बनाऊँगी मुझे जाऊँगी से कौन बनाऊँगी गोटे शूटिंग करुँची Bonjour, aujourd'hui je vais faire un sandwich. De salade, de sel et de poivre. Un sandwich. Pour de pain, de fromage, de salade. Bonjour, aujourd'hui je vais faire un sandwich. Sel et un peu de poivre aussi. एठी आमे जेनी आ मु आ मिनू आमर चूड़ा घसा हेछि ना ना कोन चूड़ा सॉरी चूड़ाटा भजा हेछि चूड़ा भजा हाँ चूड़ा संतुला सहित आमर हेछि टी मो झीर से गोटे प्रोजेक्ट चलछि से चिल्लौछि धीरे धीरे कथा हुआ चूड़ा संतुला भल लगे जेनी भल लगा